लाइन ते मौजूद है क़ौमी अवामी तहरीक जे सरबराह सां राब्तो कयो आहे अयाज़ लतीफ़ अलीजो सां। अस्सलाम वालेकुम अयाज़ लतीफ़ अलीजो साहब। वालेकुम सलाम। वरी मेहरबानी अयाज़ लतीफ़ अलीजो साहब, अवां खां ॼाणण चाहींदासीं त MQM पाकिस्तान जे कन्वीनर जो बयान साम्हूं आयो आहे, उन ते अवां छा चवंदा? नाशुक्रा वतन फरोश ऐं एहसान फरामोश क़िस्म जा माण्हू आहिनि। हिननि माण्हुनि खे असां पनाहूं ॾिनियूं, असांजे वॾड़नि हिननि खे बत जूं देगियूं रधे असीं स्टेशन ते पुॼायोसीं। उन्हनि मां जेके नमक हलाल आहिनि, जेके सम्झनि था त वतन पाकिस्तान असांजो आहे, सिंध असांजी आहे, उन्हनि लाइ असांखे एतिराम आहे। हिन क़िस्म जा माण्हू जेके रोज़ जंहिं मिटीअ ते वेहनि था, जंहिं दरिया जो पाणी पीअनि था, उनजे ख़िलाफ़ ॻाल्हाइनि था, इन्हनि खे इहा भौंकण जी इजाज़त माज़ीअ जी ऐं मौजूदा हुकूमतुनि ॾिनी आहे। इन्हनि खे पाले ताते वॾो करे इन्हनि खे खीर पियारियो, इन्हनि नांगनि खे खीर पियारींदड़ पीपुल्स पार्टी, नवाज़ लीग ऐं PTI आहिनि। पीपुल्स पार्टी इन्हनि खे 88 में हुकूमत में शामिल कयो, 93 में शामिल कई, 2009 में शामिल कई, हाणे सर ते विहारे वेठी आहे। इन्हनि जा गवर्नर रखियईं, पोइ नवाज़ लीग पाले इन्हनि खे ताते वॾो कयो, इन्हनि जे 9-0 ते वञी हाज़िरियूं भरियूं, पोइ वरी हाणे इन्हनि खे PTI पई ताते वॾो करे, फारूक नसीम जहिड़ा माण्हू, ख़ालिद मक़बूल जहिड़ा माण्हू, ख्वाजा इज़हार जहिड़ा माण्हू, आमिर ख़ान जहिड़ा माण्हू, ही अञा ताईं सिंध जे माण्हुनि खे, पाकिस्तान जे माण्हुनि खे ग़लतफ़हमी आहे त हिननि जी का इंडिपेंडेंट पॉलिसी आहे, ही का अलॻि MQM पाकिस्तान आहिनि। ही MQM पाकिस्तान न आहिनि, ही अञा लंडन जी हिदायतुनि ते हलनि था, ही परदेही मुल्कनि, पाड़ेसरी मुल्कनि जे एजेंसियुनि जे हिदायतुनि ते हलनि था। ही उन्हनि जा एजेंट आहिनि जेके पाकिस्तान में वेठा आहिनि प्रॉक्सी वार कराइण लाइ। हिननि जो मक़सदु आहे आलमी ताक़तुनि जे हुकूमत ही पहिरीं कराची जे तक़सीम जी ॻाल्हि कंदा, ऐं शुरू खां चवां पियो, पोइ ही चवंदा त असांखे हिकिड़ो सूबो ठाहे ॾियो, पोइ चवंदा मुल्क ठाहे ॾियो। ही हिन ख़िते में हिकिड़ो नओं इज़राइल ठाहिण चाहिनि था। उन्हनि जे तर्जुमाननि ऐं कराची जी बेड गवर्नेंस जे खे आड़ बनाए, उहा बेड गवर्नेंस कंहिंजी आहे? पीपुल्स पार्टी जी आहे। पीपुल्स पार्टी जेकॾहिं कराची समेत सिंध जे हिकिड़े हिकिड़े ज़िले में तरक़ियाती कम कराए, साफ़ पाणी ॾे, रोज़गार ॾे, त हिन क़िस्म जे अहसान फरामोश माण्हुनि खे ॻाल्हाइण जो मौक़ो कोन मिलंदो। ऐं जेकॾहिं असांजूं हुकूमतूं माज़ीअ में ऐं हाणे आर्टिकल 6 तहत जेको सिंध विराइण जी ॻाल्हि करे, जेको पाकिस्तान तोड़ण या विराइण जी ॻाल्हि करे, जेको सिंध जे पाकिस्तान जे वहदत ते हमलावर थिए, उनजे ख़िलाफ़ जेकॾहिं आर्टिकल 6 जो केस दाख़िल कनि हा त हिन क़िस्म जे माण्हुनि खे मजाल न थिया। इमरान ख़ान साहब बि जेकॾहिं हिननि खे पाण सां इतिहाद में खणी हिननि खे वज़ारतूं न ॾे हा, ऐं माज़ीअ में हिननि खे पीपुल्स पार्टी ऐं नवाज़ लीग हुकूमतुनि में विहारे असांजे सिर ते न चाढ़े हा, त हिननि खे इन क़िस्म जी ग़लतफ़हमी न हुजे हा त इन क़िस्म जा ई सिंध ते हमला कनि। हिननि खे सम्झणु खपे त कराची असांजी 6000 साला तहज़ीब ऐं सकाफ़त जो गढ़ आहे, असांजी शहर आहे, असांजो तख़्त गाह आहे। कराचीअ ॾांहुं ही जेकॾहिं हिन निगाह सां हिकिड़ो लफ़्ज़ खणंदा, ॻाल्हाईंदा, त उन्हनि निगाहुनि खे छिके कढणु, उन्हनि हथनि खे टोड़े छॾण जो असांखे हुनर अचे थो। सिंध जा माण्हू अरगोननि सां विढ़िया आहिनि, तुरखाननि सां विढ़िया आहिनि, मुग़लनि सां विढ़िया आहिनि। ही छा पिदी का शोरबा? हिननि खे ठीकु करे छॾियो, रुगो हुकूमत हिननि मां हथ कढे, हिननि जी पुष्ट पनाही पीपुल्स पार्टी, PTI ऐं नवाज़ लीग बंदि कनि सालनि खां पुष्ट पनाही जेका आहे, ऐं ॿियूं ताक़तूं हुननि जी पुष्ट पनाही न कनि, अदालतूं हुननि जी पुष्ट पनाही न कनि। असीं हिननि खे सिंध जा माण्हू, पुरअमन माण्हू, हिननि खे रुगो असीं थुक उछलींदासीं त दहशतगर्द गर्क थी वेंदा। त अयाज़ लतीफ़ अलीजो साहब, इहो ॿुधाइजो MQM जी ॻाल्हि कयो था, पर GDA बि हिन मौक़िफ़ ते बरक़रार आहे, उन ते अवां छा चवंदा? कहिड़े मौक़िफ़ ते बरक़रार आहे? GDA इतिहादी आहे वफ़ाक़ी हुकूमत जी, उन हवाले सां MQM बि इतिहादी आहे, त इन हवाले सां एतिराफ़ वारींदो? बिल्कुलु। अॼु तव्हां मुंहिंजी शायदि प्रेस कॉन्फ्रेंस कोन ॾिठी आहे, त असां चयो आहे त इतिहादी त हिन सां मालिक बलोच ऐं मरहूम हासिल बिज़न जो बि हुआ, नवाज़ लीग सां, पीपुल्स पार्टी सां नवाब ज़फ़र नसरुल्लाह खान ऐं असगर खान बि हिमायती हुआ। पीपुल्स पार्टी ग़ुलाम इसाक़ खान खे सदर चूंडियो, पीपुल्स पार्टी जमहूरियत जा बिला बि ॾिना पे, MRD में पलीजो साहब, ख्वाजा खैरुद्दीन, असीम मलिक कासिम, असगर खान, सभु मौलाना फज़ल रहमान साहब, सभु इतिहादी हुआसीं। इतिहादी हुअण जे करे छा इन खे जस्टिफाई कबो त कंहिंखे इजाज़त ॾिजे? MQM 88 में पीपुल्स पार्टी जी इतिहादी हुई, 90 में बि इतिहादी हुई, 93 में बि इतिहादी हुई, नवाज़ लीग जी बि इतिहादी हुई। इतिहादी हुअण मजबूरियूं वफ़ाक़ जूं, उन्हनि खे 3 वोट खपनि, असां वटि असांखे ॾिनो कुझु कोन अथनि। न असांजे माण्हुनि जी का मर्ज़ी आहे, न मूं चार्टर ऑफ डिमांड पेश कयो इमरान ख़ान साहब उनखे ॿुधो, न असांजे किन ॻाल्हियुनि खे उहे कन ॾियनि था, उहा पंहिंजी जाइ ते। पर अॼु मूं प्रेस कॉन्फ्रेंस करे हिननि खे चयो आहे त MQM खे जेकॾहिं असां ते मुसलत करण जी कोशिशि कई वई त वफ़ाक़ी हुकूमत खां बि अलॻि थी वञिबो, ऐं जे ज़रूरत पई त समूरा इतिहाद बि छॾे ॾिबा। जेकॾहिं सिंध जे वहदत खे ख़तरो हूंदो,
ऐं उन ते इनएक्शन हूंदो ऐं ॿियूं धुरियूं ख़ामोश तो वेठियूं हूंदियूं ऐं माठ करे वेठा ॾिसंदा त असांखे कॾहिं थो वारो मिले, इन करे सभु वेठा बर्दाश्त कंदा ऐं सिंध जी वहदत खे ख़तरो ईंदो त सिंध जा मोहबे वतन माण्हू जेके सिंध सां प्यार कनि था, जेके पाकिस्तान जे 22 करोड़ माण्हुनि सां प्यार कनि था, से हिन परॾेही मुल्कनि जे एजेंसियुनि जे हिदायतुनि ते हलण वारी, लंडन जे हिदायतुनि ते हलण वारनि सिंध जे वहदत ते वार कंदड़ माण्हुनि खे साम्हूं दीवार बणिजी बीह रहंदा, मज़ामत कंदा। सिंध टोड़ण त परे जी ॻाल्हि आहे, कराची खे सिंध खां अलॻि करण त परे जी ॻाल्हि आहे। ही कराची जे रस्तनि ते सिंध जे ख़िलाफ़ साज़िश जो तसवुर न कनि जेकॾहिं हिननि जी पुठ न हुजे। ऐं हिननि जी पुठ आहे, मूं सवेल तव्हांखे चयो, हिननि जी पुठ बनियल आहे पीपुल्स पार्टी, नवाज़ लीग ऐं पीटीआई। वफ़ाक़ी पार्टियूं पंहिंजी मजबूरनि जे करे हिननि जे सिंध ते हमलनि खे छूट ॾींदियूं आहिनि। उहा छूट ॾियण बंदि कनि। सिंध जा माण्हू कराची में रहंदड़, ॿी सिंध छॾियो, कराची जा पुरअमन सिंधी, कराची जा पुरअमन बलोच, कराची जा पुरअमन पख्तून, कराची जा पुरअमन पंजाबी ऐं कराची जा पुरअमन उर्दू ॻाल्हाईंदड़ में चङा माण्हू आहिनि। उर्दू ॻाल्हाईंदड़ चङा माण्हू उहे सभु जेकॾहिं उथी बीह रहनि ऐं सिंधी ऐं भाउर गॾिजी बीह रहनि त ही दहशतगर्द जेके परॾेही एजेंडा ते अॼु हलनि था, इन्हनि खे लिकण जी जाइ कान मिलंदी। हिननि जो एहतिसाब छो कोन थो थिए? हिननि खे वरी छूट मिलियल आहे। हिननि ते हिननि जेके क़त्ल कया, जेके माण्हू मारियऊं, जेका बल्दिया फैक्ट्री कयूं, जेको नश्तर पार्क खानो कयूं, जेके सुन्नी जमात जे जलसनि ते हमला कयूं, जेके वकील साड़ियूं, जेको ग़ज़ाला बतूल सिद्दीकी जहिड़नि सिंध जे न्याणियुनि खे क़त्ल कयूं, जेको सिंध जे कॉन्फ्रेंस कारकुननि ते हमला कयूं, पश्तून ऐं पंजाबी ऐं सिंधी ॿारनि खे कुछऊं, किचरे जे ढेरनि ते लाश उछलायूं, उन्हनि जी अकाउंटेबिलिटी कान थी थिए, न ते केस था हलनि, न प्रोसिक्यूशन खे सज़ा थी ॾियारे। तंहिंजे करे ही कातिल वरी असां ते मुसलत थी लीडर थी वञनि था। इन्हनि लीडरनि खे असीं सिधो करे छॾींदासीं जेकॾहिं इहे सिंध जे ख़िलाफ़ साज़िशुनि खां बाज़ न ईंदा। वॾी महिरबानी। नाज़रीन, अयाज़ लतीफ़ अली जो क़ौमी अवामी तहरीक जो सरबराह असां लाइन ते मौजूद हो, पंहिंजो मौक़िफ़ ॾेई रहियो हो। ख़बर अवां ताईं पहुचायूं पिया।